आप सभी भक्तगण मेले में आए हुए राइटर दीपक भोजपुरिया की तरफ से हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता है और करता ही रहेगा। बंद भइल बा गाड़ी सगरो भइल बाटे चर्चा, लॉकडाउन के चलते पैसा हो गइले सब खर्चा। बंद भइल बा गाड़ी सगरो भइल बाटे चर्चा, लॉकडाउन के चलते पैसा हो गइले सब खर्चा। आसो बनी परेशान चूल्हा बुलिया से तोए मेलावा घुमाए सोई किलिया से। चाटया चाउमीन चटहिया जलेबी तोहके खियाई बहो, कहबू त ए रानी साइकिल पर तोहके आगे बैठाई बहो। चाटया चाउमीन चटहिया जलेबी तोहके खियाई बहो, कहबू त ए रानी साइकिल पर तोहके आगे बैठाई बहो। बोला करब त यही से कुलिया से असो मेलावा तोए मेलावा घुमाई सोई कुलिया से। राजभोग रस मलाई रोल तोहके मंगाई बहो, सौरभ सावरिया के दुकान पर जाके दीपक ले आई हो। राजभोग रस मलाई रोल तोहके मंगाई बहो, सौरभ सावरिया के दुकान पर जाके दीपक ले आई हो। बात मानी ला यार यस गवैया के आसो मेला